बहरवा हो घरे आवेला गाँव के अरवा हो। सखी सैया जाले जब बहरवा हो घरे आवेला गाँव के अरवा हो। बेबी बेबी कही के हम के बोलावेला रहेला फ्लाइट मोड लागे नहीं फोनवा आई जाला घर के समानवा। रहेला फ्लाइट मोड लागे नहीं फोनवा आई जाला घर के समानवा। से पहिले ऊ दिल बनिसानी सैया से पहिले ऊ दिल बनिसानी। नाक के नथुनिया कनवा के बाली सोनवा के दिहले बा हाथ में कंगनवा रहेला फ्लाइट मोड लागे नहीं फोनवा आई जाला घर के समानवा। रहेला फ्लाइट मोड लागे नहीं फोनवा आई जाला घर के समानवा। देवरा जितेंद्र जान गइल बाटे सखी देवरा जितेंद्र जान गइल बाटे। पिया सागर हमके लागतावे डाटे देवेंद्र गौतम से कैसे करी बहानवा रहेला फ्लाइट मोड लागे नहीं फोनवा आई जाला घर के समानवा। रहेला फ्लाइट मोड लागे नहीं फोनवा आई जाला घर के समानवा।